गलती से बाप से साइन करवा के वो घर दुआर के बेच देवेला, ठीक। और बाप से ही बर्दाश्त ना होला, बाप छत से कूद के जान दे देवेले। खुद दाह संस्कार करे खातिर, अपन बाप के दाह संस्कार करे खातिर वापस ना आवेला। तो भाई लोग, कुछ रिश्ता ऊपर वाला बनावेले, जमुना के माई बाप भाई बहिन बेटा पतोह कह जाला, और कुछ रिश्ता हमनी के बनावे नहीं जा, जमुना के दोस्त कह जाला। हाँ भाई लोग, आज हम एगो फिल्म के बारे में बतावे जा रहल बानी, जमुना फिल्म में दर्शावल गईल बा कि खुद के जन्मावल औलाद जब कामे ना आवेला तो एगो दोस्त ही कामे आवेला। जमुना के फिल्म के तोहनी जना देखबा जा तो कुछ ना कुछ सीखे के मिली, और ये फिल्म हमनी के समाज से बा, अपन व्यवहार परिवार के बारे में बाटे। वो फिल्म देखबा जा तो कुछ ना कुछ सीखे के मिली, कुछ का ढेर सीखे के मिली। वो फिल्म में बतावल गईल बा कि बेटा के बस खाली बाप के जमीन जायदाद घर दुआर ले मतलब बा, गलती से बाप से साइन करवा के वो घर दुआर के बेच देवेला, ठीक। और बाप से ही बर्दाश्त ना होला, बाप छत से कूद के जान दे देवेले। और बेटा जमीन जायदाद बेचला के बाद चल जाला लंदन, और यहाँ से जब कॉल जाला आवे के वापस तो वापस ना आवेला। खुद दाह संस्कार करे खातिर, अपन बाप के दाह संस्कार करे खातिर वापस ना आवेला। तो अंतिम वक्त में साथ देवे वाला ओकर दोस्त ठीक आवेला सन, ठीक बा। वो ये 5 दोस्तन के ग्रुप रहेला, जौना में एक दोस्त के तो जानते बड़ा जाए, फिल्म में देखवा जाए तो पता चल जी, पूरा बात पता चल जी। ये हमनी के माटी से जुड़ल फिल्म बा, ठीक बा। बहुत हम जाना के अच्छा लगी फिल्म देखवा जाता। तो ओकनी के 4 गो दोस्त मिल के वो जौन मान ला हीरो बा ओकर दाह संस्कार करलसन, हर चीज़ जौन होला हमनी के हिंदू धर्म के अनुसार सब काम करलसन। और ये फिल्म के नाम हम बता दिया चाहतनी, ये फिल्म ना कोनो हिंदी फिल्म है ना कोनो साउथ फिल्म है, ये एगो भोजपुरी फिल्म है, जौना फिल्म के नाम है रिश्ते। हाँ भाई लोग, और एकरा में हीरो बाणे हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव। एक बार तो हम फिल्म के जरूर देखिए जा। लास्ट में बस ये हम कहल चाहम कि अपन अपन दोस्ती के बरकरार रखिए जा, केहू नहीं के जानत कि अंतिम वक्त में के कामे आ जाई, ठीक बा। ये फिल्म में तनिको अश्लीलता नहीं खे, फिल्म के पूरा परिवार के साथ बैठ के देख सकत जा, एकदम तनकी अश्लीलता नहीं खे। कहीं से हमनी के 2-4 गो सिंगर बड़ा सन, एक भोजपुरी के बदनाम के लिए बड़ा सा, ठीक बा। ना तो और आदमी अच्छा अच्छा काम करला भोजपुरी में। खेसारी लाल के तो जानते बड़ा, दिनेश लाल यादव भैलन पारिवारिक फिल्म ले आवेलन, खेसारी लाल भी पारिवारिक फिल्म ले आवेलन। ये फिल्म के देख के हमू दीवाना बानी भाई। ये फिल्म एकदम हमनी के माटी से जुड़ल, एकदम माने आजकल के जनरेशन के देखते हुए फिल्म बनल बा। कुछ रिश्ता हमनी के जन्मे से भगवान बना देले, जौना के माई बाप बहिन भाई बेटा पतोह कहल जाला। और कुछ रिश्ता हमनी के अपना से बनाई ले जा, जौना के दोस्ती कहल जाला।